हेलो दोस्तों, हम हैं भोजपुरिया तड़का और हम सुनानी भोजपुरी में न्यूज़ बड़का। त रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल चाहत बानी त का सोचत बानी फटाफट चैनल के सब्सक्राइब करें और घंटी जरूर दबाएं। चलिए वीडियो शुरू कइल जाओ। रउआ लोग के हम ए वीडियो में बताएम कि आखिर में नीतीश कुमार विधानसभा में का कहना कि तेजस्वी यादव भड़क गई ना। त रउआ लोग वीडियो के अंत तक देखी। चलिए वीडियो शुरू कइल जाओ। रउआ लोग विधानसभा में फ्लोर टेस्ट भइल जेमे आखिर में नीतीश कुमार के ही जीत भइल। रउआ लोग तो जानते बानी कि 129 वोट से जीतना और विपक्ष पार्टी के 125 गो वोट मिलल। मात्र 3 गो वोट से तेजस्वी के पार्टी हार गईल। लेकिन हम ए वीडियो में बीजेपी के प्लान का रहे और आरजेडी के प्लान का रहे ए वीडियो में हम बताएं। रउआ लोग वीडियो के ध्यान से सुनी। बीजेपी कहलस कि तेजस्वी के सारा दावा हवा हवाई हो गए। डिप्टी सीएम विजय सिन्हा आरजेडी जानत बड़ लोग के विधायक कबो उ लोग के साथ छोड़ दी तो यही खातिर आरजेडी विधायकों को घेरे में रखले रहना। बीजेपी सांसद अजय निषाद भी कहना कि सभी अपने अपने विधायकों पर नजर गड़ैले बाड़े लोग। बीजेपी के प्लान आई जानल जाओ। तेजस्वी के चक्रव्यूह का बा आरजेडी लगातार ही कहता कि नीतीश कुमार लोटस के चलते एनडीए सरकार में चल गई ना। राज्यसभा के सांसद कहना कि भले ही नीतीश कुमार एनडीए में जाके खेला शुरू कईना लेकिन ओके खत्म आरजेडी ही करी। और दोस्त रउआ लोग के बता दी कि विधानसभा के नया स्पीकर बनावल जाता। नया स्पीकर बीजेपी के नेता नंद किशोर यादव बिहार विधानसभा के अगले स्पीकर बनिहा। बीजेपी के मुख्य सचेतक दिलीप जायसवाल कहना कि सुबह 10 साढ़े 10 बजे नामांकन हो यानी और रउआ लोग के बता दी कि सम्राट चौधरी तेजस्वी पर निशाना लगावत बाना। बिहार के उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी कहना कि जौने गनिया चाल और खेला आरजेडी 2 दिन पहले खेलत रहल लो उ सब के पोल खुल गईल बा। उप मुख्यमंत्री साफ कह देना कि आरजेडी के सगरो नेता के जांच हुई और सुनी बीजेपी जीत के बाद आरजेडी से का कहलस। फ्लोर टेस्ट में जीत के बाद केंद्रीय गृह राज्य मंत्री नित्यानंद राय कहना कि बिहार के जनता विकास चाहत बा। देश में पीएम मोदी के विकास के आरजेडी बिहार के जनता के विकास ना कही। आरजेडी विधायक फ्लोर टेस्ट में का कहलो। आरजेडी विधायक ऋषि कुमार फ्लोर टेस्ट के बाद कहना कि राजद विधायक विधानसभा में विश्वास मत के दौरान पाला बदल लेहलो। और रउआ लोग के बता दी कि राम मांझी तेजस्वी यादव के बारे में कहना कि खेला बिना अंपायर का नहीं होला। बिना अंपायर के खेला हुई तो हार तो होकबे करी। बीजेपी विधायक जीत के बाद का बोललो इहो सुन ली। बीजेपी के विधायक हरिभूषण ठाकुर कहना कि हमनी के जनता के खातिर काम कइल जाई और अब हमनी के बिहार के बदलल जाई। तो दोस्त रउआ लोग के खबर कैसन लागल? अच्छा लागल तो लाइक कर दी और ऐसने खबर भोजपुरी में सुनल चाहत बानी तो का सोचत बानी फटाफट चैनल के सब्सक्राइब करी और कमेंट में रउआ लोग जरूर बताएम कि ए बेरी बिहार के विकास होई कि ना। चलिए मिलतनी अगली वीडियो में, तब तक खातिर जय हिंद जय श्री राम, धन्यवाद।